इल्मु पढ़ाइणु ऐं इल्म खे वधाइणु सवाब जो कमु आहे। प्यारा ॿारो, अॼु असां पंजें सबक़ जो लफ़्ज़ सुट पढ़ंदासीं। हीउ लफ़्ज़ ॿिनि अखरनि ऐं ॿिनि आवाज़नि जो ठहियलु आहे। अखर सेन ऐं टे, जंहिंखे असां टे जो आवाज़ बि कढंदा आहियूं, जीअं सुट। सुट खे सुट न पढ़ंदा आहियूं, छो जो असांजी ज़बान में सुट सही लफ़्ज़ ठहे थो। अचो त हिन खे हिजे पढ़ूं। सीन पेशो स, टे पेशो ट्र, सुट। हय ज़ेर ही, हमज़ो पेशो अ, ही अ। सीन पेशो स, टे पेशो ट्र, सुट। अलफ मदा हये हे आहे। रवां पढ़णु। सुट ही अ सुट आहे। हिन वीडियो खे लाइक कंदा, शेयर कंदा, फॉलो कंदा। यूट्यूब ते सिंधी एजुकेशन 92 खे फॉलो कंदा।